तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज एती तेती जाए के मूड नई है। तो संगवारी हो, आज हमन का दुख ला बताना, आज फेर मौसम खराब हो गया हवय, दिमाग ला खराब कर दे हे। आज लगता है कि रील नहीं बनेगा। का बताओ संगवारी हो, मौसम के चक्कर में तो रील नहीं बनत हे, अउ रील बिना मजा नहीं आते मोला, मोर चैनल में रील नहीं डलत हे। अउ ठलहा रहिबे संगवारी हो, खाली रील के सुरता आथे अभी। अभी काम बुता नहीं है ना, त रील के सुरता आथे, त मौसम ह खराब हो गइसे। एक तो काम बुता म अलग आटा गिला, तो मौसम ह अउ आटा गिला कर दे हे। त समझ नहीं आते कि का करव मैं। कम से कम रील ल बन जतिस गा, त अलग बात रहितिस, मन हल्का होतिस। अंते तंते घूमते हो जाके एती तेती रहिबे, अउ घरे घर म रहिबे त बोरिंग लगथे संगवारी हो। संगवारी हो, भारी दुख हे गा, बड़ा दुख हे गा, यही दुख हे गा, ऐसे बोलथे संगवारी। सॉरी, बोल गे रहेंव डायलॉग ला, यही दुख हे गा। मोरो सेम टू सेम वही दुख हे संगवारी हो। ओला अउ कुछु दुख हे, त मोला अउ कुछु दुख हे। मोला ये मौसम साफ हे, मतलब टेंशन हे, जल्दी हो जतिस करके। अउ आदमी मन ला आज वैलेंटाइन मनाए के दिन टेंशन हे। मोला वैलेंटाइन तो मनाना नहीं है संगवारी हो, मैं मनात हूँ ब्लैक डे। अउ आज हे बसंत पंचमी, त बसंत पंचमी के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। बसंत पंचमी घलो हे, हाँ, त आज एखर जरूरत पड़ही संगवारी हो। सरस्वती मैया के पूजा करे बर एखर गहूँ के अउ का का के अउ पड़थे संगवारी हो, काबर के बहुत दिन हो गए ना, पढ़ाई वढ़ाई छूट गए। तभी जब छोटे रहे, 8वीं 7वीं पढ़त रहे ना, तब मनात रहेन हमन ह बसंत पंचमी। अउ 10वीं तक मनाए हन संगवारी हो बसंत पंचमी, 10वीं घलो मनात रहेन कि गेहूँ के वो थोड़ा बाल लगाए, ऊपर ऊपर के जो बाल रहिथे नहीं, वो लगाए। अउ ये लगत रहिस हे मौर, आमा मौर, अउ फूल लगत रहिस हे, अउ गुलाल। ये इतना मतलब बहुत याद हे मोला, ओतका कन, बहुत कन याद हवय। अब बहुत कन याद ला भूल गे हन संगवारी, काबर कि अब पढ़ाई लिखाई चलत नहीं, मतलब वो काम ला करत रहिबे त याद रहिथे, अउ नहीं करत रहिबे त भूल जाबे। इसी टाइप के सेम टू सेम हे, वो काम ला करत रहे न त याद रहत रहिस हे। अब वो काम भूल गे हवन, मतलब करबे नहीं करत हन, बहुत दिन हो गए, 2-3 साल ले ज़्यादा हो गए, 3-4 साल हो गए, पढ़ाई वढ़ाई छूट गए तब भई गे। तो संगवारी हो, आज ना, आज हवय गोभी डे, मोर बर गोभी डे आज। पिछले एक महीना से हम लोग गोभी डे मना रहे हैं और गोभी को खाएंगे। और हमारा गोभी जो है मौसम की वजह से इधर उधर हो गया है, मतलब पूरा मौसम है ना गा, हर चीज ला खराब कर दे संगवारी हो। तो दिन ऐसे खराब चलत हवय, एला अउ मौसम ह खराब होके अउ खराब कर दे हवय। ये तो थोड़ा थोड़ा ठंडा है, ज़्यादा नहीं है। खैर ठंडा बंद हो गया हवय, पहले ज़्यादा ठंडा रहिस, अभी ठंडा बंद हो गया है। त एती बर हमर गोभी मन घलो संगवारी देखे छोटे छोटे हवय, अब बाढ़बे नहीं करत हे। ये देखो, ये दे छोटे हे अउ वो दे खराब हो गए मौसम की वजह से पूरा। ओ मन में थोड़ा थोड़ा हे, ओ दे मन में थोड़ा हे संगवारी। ये दे, ये थोड़ा बड़े बड़े हे, ये गोभी थोड़ा बड़े हे, ये थोड़ा नहीं है ज़्यादा उतना बड़े। अउ मन में कल के खा डले हे। ये आलू मन तो पूरा खतम हो गया संगवारी हो, सूख गया पूरा। आलू मन तो पूरा सूख गए संगवारी हो, ये दे देख सकत हो, ये दे पूरा, ये दिखत नहीं, ये दे, ये आलू पूरा सूख गए हवय। काला बतावं, पूरा मौसम के वजह से। ये धनिया बस थोड़ा ठीक हवय, धनिया बस थोड़ा ठीक है, अउ वो मेथी ठीक है, लाल भाजी थोड़ा ठीक है, काबर के पानी रेगुलर परत है, ठीक हवय। अउ मौसम सही रही ना संगवारी हो, तो सब अच्छा रहिथे। मौसम खराब होइच, मतलब सब खराब हो जाथे। पूरा खतम हे, काला बतावे। अउ मैं एकदम आज मूड बनाए रहे संगवारी हो, रील बना करके, फिर मौसम गंगा नहवा दिया मेरे को, का बताऊं मैं। तो भाइयों एवं बहनों, आप सभी का हार्दिक अभिनंदन है मेरे यूट्यूब चैनल, चैनल के नाम ला भुला गया मैं। मेरे यूट्यूब चैनल लक्ष्मी साहू ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज हम बनाएंगे बॉय डे। सब लोग वैलेंटाइन डे मनाते हैं, तो हम लोग बॉय डे मनाएंगे, बॉय डे। इहो बिन मौसम के बरसात टाइप के होगे। तो संगवारी हो, ये लइका है ना, बहुत लेट में तैयार होथे गा हमेशा, अउ आँखी मोर कचरा पर गे गा, पूरा आंसू चांसू आ गए संगवारी हो। त तोला इतना दिन में ब्लॉग में कैसे लगा? बहुत अच्छा। कैसे बात कर दे ना, आईफा अवार्ड मिलेगा। बुलेट टूट गे संगवारी हो, मैं आँखी में कचरा पड़ गे। संगवारी हो, अब हमन निकलत हन रील बनाए बर, काबर कि देसी चप्पल पहन के देख रहे हो तुम चप्पल? देखा तो एकर चप्पल भाई, मत देखा, बेकार। 80,000 के म मोर नाक के नथनी नहीं जावा, काबर कि नथनी पहिनेच नहीं हो। तो चला संगवारी हो, चलो। चलो मिलता है। तो संगवारी हो, फाइनली हमन लोकेशन में पहुंच गए। कैसे कैसे दिखथे का समझ नहीं। घाम ज्यादा है तो ऐसा लगथे संगवारी हो। सुबह कन देख, एक ठो घाम नहीं रही सुबह कन, अभी इतना घाम हो गए है कि अगर 2 मिनट बाहर में जाहो ना तो थोड़ बहुत दिखत नहीं, उज्जर उज्जर, लेकिन फिर भी लाट हो जाही। अभी दो टिक घाम हो गए, पहले एक टिक नहीं। देखना संगवारी हो, ऐसा घाम करे, ऐसा घाम करे है। अगर 1 मिनट बर अगर बाहर तो निकल गए ना, तो हाँ, तो करिया, और करिया कपड़ा है दे, ये ना गर्मी ज़्यादा पैदा करथे। तो काला बताओ मैं, ए टूरा ना रील बनाए वाला है संगवारी हो, ये ना साइकिल में घूमत, अपन साइकिल ला रहिस ने, तेला पहुँचवा दिस ने घर, और मोर साइकिल में घूमत है। ये दे मोर पल्सर। भाई, साइकिल जांगर से चलता है। जांगर से नहीं चलता, खून, खून पीता है, खून। खून नहीं पीता, देखा पेट ले। इसका पेट को चीर के देखो, तू अपना पेट को चीर के देख, कितने ग्राम खून कम हो गया। 31 ग्राम। 31 ग्राम। अतना में तो दो आदमी जी जाबो। जी जी। हाँ। आपको किसने बताया? ये तो तशरीफ फैल। ये तो लेटेस्ट। ये तो लेटेस्ट नहीं है। तो संगवारी चला, ज़्यादा टाइम एती तेती नहीं कराओ मैं, हाँ, काबर कि मोला शादी में घलो जाना है। बता रहे हैं आप, मोला पहला कार्ड आ रहिस ना संगवारी, वही दिन रहिस हे, वही शादी है आज, मतलब बारात आही आज, अपना का बारात आही आज ना, त बारात, मतलब बारात नहीं जाओ भैया, शादी में जाहूँ गा, दोस्त के बहिनी, मतलब मोर सिस्टर के शादी में जाहूँ। त संगवारी हो, बने रहो, अउ वीडियो दबा के शेयर करो। आज के वीडियो में तो दो व्यू गे हे, का दुख ला बताओ मैं। बेकार है भैया, मैं 6 घंटा में दो व्यू, इतना बड़े आदमी बन गए मैं आज, इतना बड़े आदमी। किसी ने सोची ना हो। मेरा निपोर नहीं बनाएगा ऐसे करोगे तो वीडियो सीडियो। संगवारी हो, हमर रील बन गए। अउ ए दे टूरा ह रील उल आज नहीं बनाई ज़्यादा कन, अउ मैं थोड़ा कन बना है दे अपन पल्सर में बैठ के। तो सपोर्ट मया दुलार करे होगा, मया दुलार देखो। चल गा, चल गा मोर ड्राइवर, जल्दी निकल। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रही, तो ज़्यादा कुछ नहीं दिखा पाए, तेकर लिए माफ़ी चाहत हूँ संगवारी हो। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।